परमेश्वर के स्वभाव और गुण के जाने के बाद तो मनुष्य के धार्मिक किताब पढ़े के पड़ी। हर चीज पर शासन करे वाला परमेश्वर ही बानी। जवन कुछ दिखाई दे रहल बा उ सब के रचना परमेश्वर ही कैले बानी। हर चीज के भरण पोषण करे वाला परमेश्वर ही बानी। ई परमेश्वर के प्रतिष्ठा और पहचान बा। संपूर्ण सृष्टि के शासक परमेश्वर ही बानी। परमेश्वर सभी चीज के अद्वितीय बानी। परमेश्वर के पहचान और प्रतिष्ठा के रूप लेवे के या परमेश्वर के स्थान लेवे के खातिर कौनो भी साधन या बहाना के उपयोग नइखे कइल जा सकत। काहे कि संसार के हर चीज में परमेश्वर बानी। जौन पहचान बा, अधिकार और सृष्टि पर शासन करे के क्षमता से संपन्न बानी। परमेश्वर स्वयं हर चीज के बीच में रहेनी। परमेश्वर के खातिर कुछ भी असंभव नइखे। हर चीज के जाने वाला परमेश्वर ही बानी। जमीन, आसमान, सूरज, चांद, सितारा और हर एक चीज के पैदा करे वाला परमेश्वर ही बानी। परमेश्वर के प्रार्थना हर मनुष्य के करे के चाहिए।